नायः भाजु, अथे थौं वक्ता कथं झायादीपिं पासापिं, अथे झी थ्व नेवाः पत्रकार भाजुपिं व मेपिं सकलें सकसितं ज्वजलपा। जिगु बारे पासापिं मल्ल के सुन्दर, हेरनलाल श्रेष्ठ, श्री रघुजी पन्त, दकलय् न्हापां किशोर, वय्कःपिन्सं गुलि नं वनादिल। झन्डै झन्डै उकी मध्ये अप्वः जि ल्वःमने धुंकूगु, पटक्क हे लुमंके मफये धुंकूगु। व रिभिजिटेड धाइ नि। जिं थःम्हस्यां हे थःगु जीवनी चाहिँ रिभिजिट याना थें च्वंक हे वय्कःपिन्सं कनादिल। वय्कःपिं सकसितं सुभाय् हाला। आः जिगु बारे यक्वसिनं स्यू, तर जिं मस्यू। जिगु समस्या धयागु थःम्हस्यां थःत म्हमस्यू धाःगु। अले रघुजी पन्त जुइमा, हिरनलाल जुइमा, थन वःपिं फुक्कस्यां आः जिगु कन्ट्रिब्युसन धाइ नि, योगदान राष्ट्रिय, राष्ट्रिय धाःगु दु। आः व खः ला मखु ला का, जि चाहिँ न्ह्याबलें छम्ह साधारण नागरिक। विदेशीतय्त नं I am just a commoner धाः परिचय बियो। अथे नवाइ मखु, रघुजीं धयाथें नवायेत धिबा पुले माःथें। अले I am a good listener धाः। थन सभाय् चाहिँ फुक्क भाषण जक याइपिं, मखु ला, पासापिं फुक्क भाषण याये न्ह्याःपिं, जि छम्ह नाइ नाइ धाः। अले I am a good listener धाः, I am a commoner धाः। धात्थें जिगु क्यारेक्टर धाःगु खःसा धात्थें कमनर थें, आः नं जितः कमनर थें च्वनी। अथे एकदमै साधारण नेपाली नागरिक। गथे जि राष्ट्रिय पञ्चायतया सदस्य जुया, सांसद जुया, मन्त्री जुया, छु छु जुया, जिं फिल हे याये मफु कि जि च्वय् थ्यन, च्वय् थ्यन धकाः। न्ह्याबलें गन खः अन हे। राष्ट्रिय पञ्चायतया चुनावय् उलिमछि भोटं त्यात ला, रघुजीं धयादी धुंकल। याकःचा वनेगु सिंहदरबारय्। मेपिं ला चाहिँ थ्व जः खः, 10म्ह 12म्ह तयाः चाहिँ सिंहदरबार दुहां वनी। गामं गामं वःपिं दिल। जि काठमाडौंलय् उलिमछि भोटं त्याःम्ह, जिगु ल्यूल्यू चाहिँ छम्ह नं दइ मखु। सुं हे पासापिन्त दुःख बीगु चाहिँ आः नं छेँय् तक नं काय्‌पिन्त दुःख बीगु, छय्‌पिन्त दुःख बीगु धयागु। फयां पछिं दुःख मसी थः हे सुंक ट्याक्सी ज्वनाः वनेगु। आः छय्‌पिन्त मोटरसाइकल दु अथवा भाःत वःसां मोटर सेवा दु, छकः तयागु धायेगु स्वयाः नं सुंक पिहां वन, ट्याक्सी काल, गथे वनेमाः वन। उकिं थ्व स्वभाव चाहिँ जिं स्वयेबलय् थाकु ला, तर चाहिँ आः झी उलिमछि नेपाली जनता लुमंकेबलय् थाकुइमाःगु छुं हे कारण मदु। करोडौं करोड नेपालीत थौं नं फोकिं जीवन हनाच्वंगु दु। गुलिसिया नये मखं मखु ला, अथवा चाहिँ गरिबीया रेखा जक मखु, गरिबीया रेखाया क्वय् च्वनाः म्वानाच्वंपिं हे लखं लख नेपालीत दु। अले इपिं फुक्कसित लुमंकेबलय् न्ह्याबलें, ए, जि ला चाहिँ छु दुःख। आः जिं चाहिँ पत्रिका छापा यानाबलय्, प्रेस चले यानाबलय् खँ हालागु पन्तं नं स्यू, फुक्कसिनं स्यू, थन कनादिल। जि चाहिँ मिखां ख्वबि वल। अझ आः नवायेबलय् नं हिकु हिकु लंकय् ख्वये वइ ला धकाः कन्ट्रोल याना याना नवानाच्वना। म्हिगः नं दइ, झी दुर्गालाल दाइनं छगू अन्तर्वार्ता, जिमि म्ह्याय् सुनिमां चाहिँ सुं नेतात व झी हनेबहःपिन्के इन्टरभ्यू कयाच्वं। अले दुर्गालाल दाइनं, दुर्गालाल चाहिँ कविता च्वइम्ह, पद्मरत्न कविता ख्वइम्ह धकाः धयादिल। अथे जिगु हे न्ह्यःने नं दुर्गालाल दाइनं छगू वय्कःया छगू सफू विमोचन याकाब्यू। अन नवानादीबलय् नं पद्मरत्न चाहिँ, सरी, दुर्गालाल कविता च्वइम्ह, पद्मरत्न चाहिँ कविता ख्वइम्ह। अले जि चाहिँ आः तःथासय् ख्वये नं का। थ्व चुनावया ताकाय्, राष्ट्रिय पञ्चायती चुनावया ताकाय् नं किसानतय्थाय् वनेगु, बुँइ च्वनाः भाषण यायां ख्वयेगु। किसानतय्त उत्पीडन मखु ला, किसानतय्त शोषण धयागु विषय वइ ख्वयेगु। अथे जोरपाटी वनाः चाहिँ अपाङ्गतय्थाय् वनेगु, आः गुम्हेस्यां ल्हाः मरु, गुम्हेस्यां मिखा मरु, अन भाषण यायां हिकु हिकु लंक ख्वयाः, अले ख्वये लने मफयाः चाहिँ मेम्ह पासां तिनि। अथे गुलि ख्वये नं, गुलि ख्वये नं, राष्ट्रिय पञ्चायतय् ख्वयाः हिकु हिकु लनाः दिये मफय्क ख्वयाः बेइज्जत ला इज्जत ला, जिं मेमेथाय् नं धाये धुन। ख्वयाः छुं दिं लिपा चाहिँ छम्ह पत्रकार शाह नां, न्ह्यःने नां ल्वाःवन, शाह खः, नेपाल टेलिभिजनय् चाहिँ पत्रकार, वय्कः छेँय् झायाः इन्टरभ्यू काल। अले मेगु राजनीतिक खँ धुंकाः चाहिँ वय्कलं छिगु छगू व्यक्तिगत खँ धकाः न्यन, छि उखुन्हु राष्ट्रिय पञ्चायतय् ख्वयादिल, छाय् ख्वयादिल धाल। अले जिं जिगु छगू कमजोरी जुइ, जि बराबर ख्वये नं धकाः धया। कन्हय् खुन्हु झी कृष्णचन्द्र प्रधान साहित्यकार, निबन्धकार हला, हनेबहःम्ह का, जिमि पाजुया नं पासा। वय्कलं इन्टरभ्यू कन्हय् खुन्हु छेँय् झाल। जितः छाय् धाःसा जिं सःतूसा ला वय्कःयाथाय् वनेगु खइ, राष्ट्रिय पञ्चायतया सदस्य जूगुलिं छुं ज्या दयाः झाल ला धकाः च्वना ला गन खः धकाः वय्कलं ला जितः ब्वःबी दनि धकाः धाःगु जुयाच्वन। मेगु इन्टरभ्यू स्वया, ख्वल, थ्व जिगु कमजोरी धाल, छुकिया कमजोरी? थ्व एक्सप्रेसन कि अभिव्यक्ति, अभिव्यक्तिया विभिन्न माध्यम मध्ये दकलय् सशक्त माध्यम धइगु ख्वबि खः, ख्वयेगु खः। पद्म चाहिँ 1 घण्टा भाषण यात जुइ, तर पद्मरत्न चाहिँ 1 मिनेट, आधा मिनेट ख्वःबलय् व दकलय् प्रभावशाली जुल, दकलय् प्रभावकारी जुल। उकिं छुकिया कमजोरी? थ्व नं छगू माध्यम खः धकाः धयादिल। अले अबलय्‌निसें खः थें खः थें नं च्वन। अथे राष्ट्रिय पञ्चायतय् छिकपिं फुक्कसियां नां न्यनी, के बिष्ट, रूपचन्द्र बिष्ट। अनि त्यहाँ 0R मा चाहिँ मैले नै सुरु गरेँ, होइन? सूर्यबहादुर थापा पनि यो पार्लियामेन्ट्री जोक धाइ नि, अय् यायेबलय् एकदमै माहिर मखा सूर्यबहादुर थापा धाइम्ह। अले छगू प्रसंगय् सरकारया आलोचना याःगु प्रसंगय् चाहिँ वय्कलं चाहिँ व कन्डमया चाहिँ खँ हइदिल। अले जि ला चाहिँ आः बहुदलवादी जुयाः वन, पञ्चायतय्त, पञ्चतय्त गन गन चिं अन चाहिँ कुंखिनेगु मखु ला। अले जिं न्यायपति यानाः यस्तो गरिमामय चाहिँ संसदमा यस्तो फोहोर शब्द प्रयोग गर्न हुन्छ कि हुँदैन, अध्यक्ष महोदय धयाः पाइँदैन धकाः रुलिङ चाहियो धयाः पाइँदैन धकाः। अले पद्मसुन्दर लाउति हानं अथे हे जोक याइम्ह। वं हानं न्यायपति यानाः संसदमा यस्तो गरिमामय संसदमा रुन पाइन्छ कि पाइँदैन, रुलिङ चाहियो धाल। अले अध्यक्षं अबलय् रुलिङ मब्यू। अले रूपचन्द्र बिष्ट दनाः चाहिँ न्यायपति धाइ नि दनाः चाहिँ हातले लेख्न नदिएपछि, मुखले बोल्न नदिएपछि आँखाले बोल्छ, हो कि होइन जवाफ चाहियो। के? थाहा चाहियो। थाहा चाहियो। व निगू खँ न्यंसांनिसें जितः चाहिँ ए ख्वयेगु धइगु नं चाहिँ कमजोरी मखु खनी। थ्व नं चाहिँ छगू चाहिँ एक्सप्रेसनया माध्यम खः खनी धकाः खःसां मखुसां च्वनीगु। उकिं थन नं चाहिँ न्हाचः चाहिँ मल्लजुं अथवा हिरेनजी, अथे किशोरपिसं अथवा झी रघुपन्तजुं नं कंबलय् आः प्रेस ला चले यात, गय् यानाः चले यात, मखु ला। आः थ्व चाहिँ आः ज्यू, ज्यू बाहेक मज्यू धइगु धाये मसःम्ह न्ह्याम्ह वःसां पत्रिका छापा वइ, चिकिचाधं सम्पादकीय लेख्नुस् है हुन्छ धकाः सम्पादकीय च्वइ। धिबा वइ मखु। विद्यार्थी आन्दोलनया नेतापिं वइ, दकलय् न्हापां जिं रघुजी पन्तयात सलाम यायेगु खः ला कि नमस्ते यायेगु खः ला कि छु यायेगु खः? नेपाली भाषां भाषण यायेगु धइगु हे रघुजीया कारणं सुरु जू धायेमाः। जि ला चाहिँ नेपाल भाषा आन्दोलनया कार्यकर्ता मखु ला, मंकाः खलःया नं सदस्य अध्यक्ष जुइ धुन ला मधुन ला ल्वःमन। तर जि अन प्रेसय् का तसकं सोझाम्ह मनू मखु ला, च्वयाब्यु धाल कि च्वयाब्यु, ख्यालः च्वयाब्यु, छु छु च्वयाब्यु। अझ थुलि तक कि अन घरपति चाहिँ थ्व भाउजु, भाउजु धइम्ह छम्ह दु का मखु ला। अले वय्कः चाहिँ हिन्दू जुल, धर्म यःम्ह, कृष्णाष्टमी आः थौंकन्हय् वइन ला। कृष्णाष्टमी पतिकं वय्कःया चाहिँ व्रत च्वनीगु का। अले क्वय्, घरपति मखु ला, क्वय् क्वय् झायाः चाहिँ दाइ, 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 पद्म दाइ, पद्म दाइ, दाइ मखु ला, थकालिसां, वय्कःपिं थकालिसां, थ्व भजन छपु च्वइ, कृष्ण भजन छपु च्वयाब्यु धाइ का, गय् आफू। थः चाहिँ कम्युनिस्ट धाइ का जितः। थःम्हस्यां नं वाम छकः दुम्ह धायेगु, नास्तिक धायेगु, द्यः मानय् मयाना का, न बुद्ध, न चाहिँ कृष्ण, सुयां सुयां मानय् मयाना। कृष्णाष्टमी, कृष्णया भजन च्वइ। नाइ धायेगु खँ मखु। 2 साल तक जिं भजन च्वया।